जहाँ दियो नाम ततसार। दुर ते बंधन राम जी, जहाँ मेट्या भरम विकार। तिर ते बंधन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पदरज परसतां रे, हंस उतर जावे पार। ऐसा भेद बतावजो सिमरथ गुरु मेरा। राम मिले इण देह में काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे। मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गाँव न काया। किस विध मेला कीजिए त्रिभुवन पत राया। पूरब प्रीत पिछाण के मेरे घर आवो। मैं दुखिया तुम बायरा मुझे दरस दिखावो। मैं निर्बल बलहीण हूँ मुझ सजे न काहीं। शरणागत सुखराम के हर मिलियो मुझ माही। सभा ने राम राम। संसार रे मायने तीन तरह री भक्ति है। मुख्य भक्ति तीन तरह री है। बांदा तीन भगत कहूँ तोई, सुरगुण निर्गुण आनंद पद की, यांरो भेद न्यारो न्यारो होई। तीन ही भक्ति है, इन तीन ही भक्ति रो भेद न्यारो न्यारो है। नाम न्यारो, भेद न्यारो, सतगुरु न्यारा जोई। अरे नाम भी न्यारो है, भेद भी न्यारो है, और भक्तियां रो भेद बतावण वाला वे भी न्यारा न्यारा है। तीन तरह री भक्ति है और तीन तरह रा ही संत है। तीन तरह रा ही संत है। पहला संत सगत लग होई, दूजा होण काल ब्रह्म लग पावे, तीजा संत सता स्वरूपी आनंद लोक वे जावे। तो ईं वास्ते भक्ति भी तीन तरह री और बतावण वाला संत भी तीन तरह रा। तो आपां ने किसी भक्ति धारण करनी है? पद है चार, भक्ति है तीन। भक्ति तो तीन तरह री और पद किता है? किता पद है? महाराज लिखियो, संतां चौथे पद नहीं जावे, ओ संतां चौथे पद नहीं जावे। राम उणी का राजा महाराजा, वे ही उमराव कहावे। तो चार पद है। पहलो पद किनो है भाई? हाँ? हाँ, एक माता रो। माता रो शरीर मायने कियो पद है? शरीर मायने माता रो पद ओ शरीर है, यानी माया रो शरीर है। दूसरो पद है पिता रो, जिणा आधार हूँ रात दिन बोल रिया हां आपां, जो ब्रह्म विराजमान है अंदर मायने, वो पिता रो पद है। और तीसरो पद है, महाराज तो कह रिया गुरु पद ने थे बताई दो, जो तीन पद ही रिया ने चौथो कठी रियो। महाराज तो चार रो कह रिया भाई, अन थे के तीन में ही पूरो कर दियो है। दाई, वे के दाई, दाई रो शरीर किनो है? माया रो है, वा तो पहली आयगी। हाँ, बोलो। हाँ, पछे हावड़ा हमजावा नी पछे मने। अबे लेण माथे तो आया नी अबे। तो ईं वास्ते संतां चौथे पद नहीं जावे, ओ संतां चौथे पद नहीं जावे। तो तीन पदां रो पहली जानकारी करनी है आपां ने कि एक पद है माँ रो, माया रो, माया रो मतलब है वो शरीर। और दूसरो पद है ब्रह्म रो, जो पिता रो पद जिणा आधार हूँ रात दिन बोल रिया, खा रिया, पी रिया, उठ रिया, वो पिता रो पद। और जठों सृष्टि री रचना रेवे है, महाप्रलय रे बाद रे मायने, वो है राजा रो पद, जिने पार ब्रह्म केवे, जिने पार ब्रह्म केवे। और फिर चौथो पद गुरुपद देश, गुरुपद देश। ईं वास्ते जब तक आपां ने गुरुपद देश री जानकारी नी रेवे, सांचा सतगुरु नी मिले, जब तक उण देश री प्राप्ति आपां रे ही नी सके आपां ने। ईं वास्ते आपां कई कहलावां संसार रे मायने, आपां ने संसार कई कह रियो है, संसार कह रियो है राम स्नेही। कई कह रिया? केवे कि नी केवे? ए राम स्नेही केवे, अच्छी बात है। राम जी जो स्नेह करे, राम जी हूँ जो स्नेह करे, प्रेम करे, वो है राम सनोई, दूजो राम सनोई नहीं है। अरे जो राम सनोई है, वो राम सनोई मर्द है मर्द, वो मेरी नहीं है। वो कई है? मर्द है मर्द। महाराज लिखियो है सतगुरु कबीर साहब, शब्द गहे सो मर्द है। अरे शब्द ने धारण करे, जो सतगुरु जी महाराज रो स्वरूप है, जिने निज नाम केवे, सतनाम केवे, उन्हें धारण करे है, वो ही मर्द है, चाहे स्त्री रहता हातर भी वो मर्द है। शब्द गहे सो मर्द है, मेरी सब संसार, दूजो जिता भी है नर नारी, वे मेरी री तरह है। मेरी केवे स्त्री ने, मेरी किने केवे? मेरी केवे स्त्री ने, मेरी केवे माया ने। तो शब्द गहे सो मर्द है, मेरी सब संसार, पढ़ पंडित रंडिये भये। पढ़ पंडित, जिन्हें जानकारी नहीं है शब्द री, वे जो पढ़ पढ़ और पंडित कहलावे है, वे किने समान है? नहीं, वेश्या रो थोड़ी कियो महाराज तो है। हाँ, विधवा, विधवा। वे केवे विधवा। शब्द गहे सो मर्द है, मेरी सब संसार। अरे पढ़ पंडित रंडिये भये, अरे जिन्हें पति नहीं है, उन्हें केवे रांडा। देखो कोई रिया मत बोलजो, हाँ भाई, थां कोई रे माथे की नहीं कह रिया। देखो कोई रे माथे थोड़ी है, कोई टोका टोकी थोड़ी है, कोई रिया बळ जावे, रिया बळ जावे, पर पाणी री मनवार नी करे, रोटी नी जिमावे तो पछे मैं कठे जिमा। तो ई वास्ते पहली बात तो आ है, शब्द गहे सो मर्द है, मेरी सब संसार, अरे पढ़ पंडित रंडिये भये, बिन भेटे भरतार। जब तक उन परमात्मा हूँ भेटो नी रेवे, उन राम जी महाराज रा स्वरूप हूँ, जिन्हें सत शब्द केवे, कुदरत कला केवे, नेह अक्षर केवे, उन्हों भेटो नी रेवे, उनी जानकारी नी करे है, जब तक वे सभी है, वेने पति मिलिया हीज कोनी, वेने पति है हीज कोनी। अबे अपने आप ने समझ लो कई हां आपां, है। तो ई वास्ते महापुरुष फरमावे है, तीन तरह री भक्ति है, तीन तरह री बतावण वाला है। तो ई वास्ते जब तक सतगुरु री जानकारी नी रेवे, पहचान नी रेवे, महाराज काई लिख रिया है, बांदा केवे मन ने, संसार स्त्री पुरुषां ने समझावणे वास्ते सभी नर नारियां ने केवे, कई कह रिया है, भक्ति भले ही थां कितनी भी करो, और भक्तियां रे मायने पराक्रम है जरूर, फल पावे पदवी मिले, पण गर्भ न छूटे, जन्म मरण नी छूटे। ई वास्ते डायरेक्ट सतगुरु सुखराम जी महाराज आपां ने हिगरी निवतो दे रिया है। हिगरी निवतो ही नहीं, चूल्हा पाड़ निवतो, अरे चूल्हा पाड़ निवतो भी नहीं, धुआं बंद करने कह रिया है। एक तो घरपूटियो निवतो रेवे, जणे कई केवां के घरपूटियो निवतो थारे, जणे घरपूटिया आपां हमज जावां के भाई एक जणा रो बुलावो है, हैं? जणे एक जणा ने जावणो। और हिगरी निवता रे मांय थारा घरा सब आ जाइजो, हिगरी निवता में। और चूल्हो पाड़, अरे थारे घरे कोई आयोड़ो रे, उन्हें भी मेहमान आयोड़ो रे, उन्हें भी लियाइजो। और धुओं बंद, अरे थारा गांव वाला ने सबां ने थे वेने भी लियाइजो, धुओं बंद कर दीजो। महाराज तो इतो पराक्रम वेणा मायने सबां ने आह्वान कर रिया है कि थे सब आईजो, सबां ने धुओं बंद कर दीजो, धुओं ही बंद कर लेवो, आगे जीमण तैयार है थारे तो। तो ई वास्ते महाराज फरमावे है, और सकल पिसतासी रे बांदा, और सकल पिसतासी, ए मेरी रे शरण हंस जो आसी, हंस जो आसी, सो आनंद पद पासी, सो आनंद पद पासी। और सकल पिसतासी रे बांदा, और सकल पिसतासी, ए मेरी रे शरण हंस जो आसी। मेरी रे शरण हंस जो आसी। ओ आनंद पद पासी, सो आनंद पद पासी। ए अब तो सकल करत है हासी। अब तो सकल करत है हासी, नवी रे बात आ काई, नवी रे बात आ कांई। ए माया रे भेद भरम में भूला। माया रे भेद भरम में भूला, सत पिछाणे नाई, सत पिछाणे नाई, और सकल पिसता सिर बांदा, और सकल पिसता सिर। ए मेरी रे शरण हंस जो आसी। मेरी रे शरण हंस जो आसी, सो आनंद पद पासी, सो आनंद पद पासी। ए सत सत केवे रे तिको सत ओ है, सत सत केवे रे तिको सत ओ है। ने अंचर सो होय। ने अंचर सो होय। ए कुदरत कळा रे केवे सो आहे। कुदरत कळा रे केवे सो है। निरख परख लो सोई, निरख परख लो सोई, और सकल पिसता सिर बांदा, और सकल पिसता। ए मेरी रे शरण हंस जो आसी। मेरी रे शरण हंस जो आसी, सो आनंद पद पासी, सो आनंद पद पासी, और सकल पिसता सिर बांदा, और सकल पिसता। ए केसु करामतां कर केऊं। केसु करामतां कर केऊं। परमारथ के ताई, परमारथ के ताई। ए सत स्वरूप की आज्ञा मोने। सत स्वरूप की आज्ञा मोने। हंस तारूं जुग मांय, हंस तारूं जुग मांय, और सकल पिसता सिर बांदा, और सकल पिसता सिर। ए मेरी रे शरण हंस जो आसी, मेरी रे शरण हंस जो आसी, सो आनंद पद पासी, सो आनंद पद पासी। देखो महाराज कांई कह रिया है, बांदा और सकल पिसतासी, और संसारियां ने सबां ने पिसतावणो पड़ी। अरे मारी शरण में जो भी आ जाई, है। शरणो किने केवे? शरणो तको भजन में माता भेख पेरिया नाई। अरे भेख पेरणो शरणो रह जाए कांई, है? महाराज तो कहे भजन रे मायने राचा बाचा रेवो, उण शब्द ने जागृत करो जो अपनो स्वरूप है, इन निज नाम, जो सत नाम, जो कुदरत कला है, उन्हें धारण करो और वो थारा मायने आईने प्रगट रह जाई। जणे तो थे राम जी महाराज रा जीवड़ा हो, नी तो थाने काल खा जाई, जन्म मरण मिटेला कोनी। ई वास्ते जो भी नर नारी है भजन करनी चावे, मारी शरण में आ जाओ, सलंडर रह जाओ, अपना अहंकार ने खत्म कर लो। है निर्मल होई कर आइजो, जब तारूंगा सोई। कांई महाराज रा वचन कांई है। अरे निर्मल, थारा मायने जितो भी मेल है, उण मेल ने खत्म कर, निर्मल रेने सलंडर रेने मारी शरण में आ जाइजो। तो ई वास्ते महाराज फरमावे, तो मेरी शरण हंस जो आसी सो आनंद पद पासी। और सकल हे संसारिया, दूजा ने सबां ने पिछतावणो पड़ी। अब तो सकल करत हैं हांसी, नवी बात या काहीं, माया भेद भ्रम में भूला, वे सत पिछाणे नहीं। संसार ने सत री जाणकारी कोनी, सत री जाणकारी कोनी। वे माया रा मायने और जो भेद री भक्ति है, अष्टांग जोग री भक्ति, उणां मायने उण परमात्मा ने भूल गया, उण सत ने भूल गया। ई वास्ते महाराज केवे है, अब तो सकल करत है हांसी। अरे महाराज री टेम रे मायने हांसी करता के नवा राम राम करण आळा। अरे राम राम तो म्हे भी करां, पण ए नवा राम राम करण आळा। अरे नवो राम राम, धर्म सनातन ठेठ सूं, नवो पंथ के नीच, जां घर जंवरो फांसी दे, नाके नरकां बीच। अरे नवो है ही कोनी, वो तो आदि अनादि सूं चलतो आ रियो है, जिने सनातन धर्म केवे। सत चित आनंद, सनातन सत चित आनंद। अरे जितनी भी आपने धर्म दूसरा है, वे धर्म सनातन धर्म री शाखावां है। आपने दूसरा जितना भी धर्म है, वेणी तिथि मिति मिल जाला कि इस्लाम इत्ता सालूं चल रियो है, जैन धर्म इत्ता सालूं चल रियो है, ईसाई धर्म इत्ता सालूं चल रियो है, पण सनातन धर्म री तिथि मिति बता सके कोई कईं है? तो ई वास्ते जितनी भी ये धर्म है, वे सनातन धर्म री शाखावां है, वो नवो है ही कोनी, नवो है ही कोनी। वो तो आदि अनादि सूं चलतो आ रियो है। जो और भी राम जी महाराज री भक्ति करे, इण मायने सब धर्म निकलियोड़ा है। तो ई वास्ते अब तो सकल करत हैं हांसी, नवी बात या काहीं, माया भेद भ्रम में भूला, वे सत पिछाणे नहीं। अरे सत री जाणकारी कोनी। पहली बात तो वे कुण है, इणी भी जाणकारी कोनी। अरे वे है कुण? ईश्वर अंश जीव अविनाशी। अरे वे बोलण आळा, जिणां मायने राम जी महाराज विराजमान है, और वेणो नाम लिख दियो, कोई रो कीं नाम, कोई रो कीं नाम, पण अपणा स्वरूप ने भूल गया। मैं असली चीज हूँ तो हूँ कुण? मैं तो चेतन हूँ, मैं तो परमात्मा रा अंश हूँ। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन विमल सहज सुख राशि। वो तो सहज रे मायने सुखां रो ही रास है। अपणी भूल रेगी, भूल रेणे सूं पांच तत्व रे मायने आ गया, 25 प्रकृति आपणे मोह लिया, तीन गुण साथे रेगा, एण गधेड़ा रो साथ कर लियो। एणो गधेड़ा रो साथ कर लियो, गधेड़ा रो साथ करता ही कुम्हार आपणे काबू में कर लिया। गधेड़ा रा साथे कईं करे, कुम्हार है जको माटी ढोवे कि नी ढोवे। एक हाथी आयो, हाथी रो बच्चो, हाथी रो बच्चो आयो, जको पाणी पीवण आयो, जको वो अपणा टोळा रा मायनो बिछड़ गयो, टोळा में बिछड़ गयो। गधा फिरता हा, गधा रो हाथ कर लियो। जणे कुम्हार देख्यो रे, म्हारे तो काम ठीक आई है, इण माथे लादो लादां, लादो लादां, जो उणे भी साथे साथे ठोल लियो। कई बरस तक उण माथे यानी गूणत्यां लादी, गूणत्यां लादी। जणे एक टेम रे मायने जंगली हाथी आयो, उण तालाब रे माथे पाणी पीवणे, तो उणे गधिया इण हाथी ने देखे बच्चा ने, जणे कियो रे आ उरो भाई तू, के कुण, थे कुण हो? के मैं तो हाथी हूँ। के मैं तो गधियो हाथी हूँ। के अपणा स्वरूप ने भूल गयो नी, क्योंकि गधड़ा रो साथ कर लियो, कुम्हारा रो साथ कर लियो, पांच तत्व 25 प्रकृति तीन गुणा रो साथ कर लियो है, और पांच विषय रो साथ कर लियो। ई वास्ते वो बार बार कुटीज रियो, कुम्हार रे अठे माटी ढोणे काम में लेवे। अब असली हाथी आयो, जण कियो रे आव भाई म्हारा, भाई म्हारा कने आव। जण कियो क्यों? के तू भी म्हारे जेड़ो हाथी है? के नहीं, मैं तो गधियो हाथी हूँ। अरे गधियो हाथी कोनी भाई, तू थारा स्वरूप ने भूल गयो, आव म्हारे साथे आव। पाणी री तीर माथे ले गया, तालाब माथे ले गया। जण कियो म्हारा स्वरूप ने देख, अबे ई थारी छिया ने इण पाणी रे मायने देख, थारो स्वरूप और म्हारो स्वरूप में कोई फर्क नहीं है। इणी तरह आपां किणा स्वरूप हां? ईश्वर अंश हां। ई वास्ते आपां तो पांच तत्व, 25 प्रकृति, तीन गुण, एणो साथ करणा सूं ए कुम्हार आपणे बार बार जन्म मरण में ला रिया है, ला रिया, कुटीज रिया, जोर कुटीज रिया हां। ई वास्ते ऐसा संत कोई आवे, बेदी जन आवे, दुभाषियो नर चालर आवे, आप समझ औरां समझावे। दुभाषियो नर, दो भाषा जाणण आलो, जैसे अमेरिका है, अमेरिका रो लोग अठे आवे, जणे अठा रा लोग ने साथे लेवे, क्योंकि हिंदी तो जाणे कोनी वे, दूसरी संस्कृत जाणे कोनी, जणे उठा री भाषा जाणण आलो, अंग्रेजी ने जाणण आलो और अठा री भाषा जाणण आलो, उणे साथे लावे, उणे केवे दुभाषियो नर, आप समझ औरां समझावे। अरे स्वयं समझियोड़ो और उणे समझावे कि वो हाथी है, हाथी, वो कुम्हारा रो हाथ, वो गधेड़ो नहीं है, वो तो हाथी है। तो वे समझावे आपां ने, इणी तरह संत आई और आपां ने समझावे, अरे तू पांच तत्व नी है, तू 25 प्रकृति नी है, तीन गुण नी है, तू तो परमात्मा रो अंश है, ईश्वर अंश जीव अविनाशी, तू तो स्वयं अविनाशी है, पण एणो साथ कर लियो, एणो साथ कर लियो। तो ई वास्ते महाराज फरमावे, ऐसा संत आई और भक्ति रो भेद देवे, ऐसा संत आई और भक्ति रो भेद देवे। राम राम। आंखें कोई मत मीचो, आंखें मीचने बैठा मैं ध्यान लगाए दूं, मारे कईं लियो, मत बोलो, बोलो ही बोलो। तो ई वास्ते महाराज फरमावे, अगर सतगुरु जी महाराज री सत्ता ने धारण नहीं करी, सतगुरु रा ज्ञान ने धारण नहीं करियो, उण सत्ता ने जागृत नहीं करी, और खून सब छूटसी, जासी रे बहुत उपाय। अरे दूजा खून वेने मिटावणे वास्ते तो अनेक तरह री दवायां है थारा कने संसार रे मायने। और खून सब छूटसी, जासी रे बहुत उपाय, एक न छूटे खून हो, सतगुरु को जगमाय, सतगुरु को जगमाय, पद इण आगे नहीं। इण आगे कोई पद है कईं गुरु पद रे आगे? है कईं महाराज? जो सतगुरु जी महाराज रो पद है, इणऊं आगे कोई पद है कईं? इणऊं आगे कोई पद नहीं है। ई वास्ते और खून सब छूटसी। अरे दूजा जित्ता भी खून है, नाना तरह री दवायां है, उणऊं थाने खून छूट जाला, पण एक सतगुरु जी महाराज री शरण लिया बिना ओ खून जन्म मरण रो खून है, ओ मिटेला कोनी। दूसरा खून कीकर मिटेला? ब्रह्मा को सुण खून विष्णु के चरणां जावे, शिव को खूनी होय विष्णु जो आन मिटावे। अरे महाराज स्पष्ट करने कह रिया है, ब्रह्मा जी री कोई भक्ति कर रियो है और कारणवश उणने छोड़नी पड़े और वो विष्णु भगवान री भक्ति ने धारण कर ले, उणने दोष कोनी लागे। क्यों नहीं लागे? कि विष्णु रो पद ऊंचो है, ई वास्ते नहीं लागे। तो ब्रह्मा को सुण खून विष्णु के चरणे जावे, शिव को खूनी होय विष्णु जू आन मिटावे। अरे शिव जी री भक्ति कर रियो है, कारणवश उण भक्ति ने छोड़ और विष्णु भगवान री भक्ति में लाग जावे, उणने दोष नहीं लागे, उणने खोड़ नहीं लागे। क्यों? कि विष्णु भगवान रो पद ऊंचो है, ऊंचो। यां तीनां को खून सकत के चरणां जावे। इण तीनां री भक्ति कर रियो है, तीन गुणां रे साथे भक्ति कर रियो है, ब्रह्मा विष्णु महादेव री भक्ति कारणवश छोड़नी पड़े और शक्ति री आराधना करने लाग जावे, उणने खून कोनी लागे। शक्ति है कुण? ब्रह्मा विष्णु महादेव री मातेश्वरी है, मातेश्वरी। 25 प्रकृति जिणने केवे, अष्टांगी जिणने केवे, वा है पूरी सृष्टि री माता है। ई वास्ते उणी शरण में चलियो जावे तो महाराज के ब्रह्मा विष्णु महेश री भक्ति छोड़ देवे तो उणने खून कोनी लागे, उणने दोष नहीं लागे। सकत खून सिर होय, ब्रह्म बिना पंथ न टूटे। अरे शक्ति रो खूनी है, शक्ति री खूनी यानी शक्ति री भक्ति ने त्याग परी और कर्ता पद री भक्ति ने धारण कर लेवे। जो वेणो भी पिता है, वेणो भी मालिक है, उणी भक्ति ने धारण कर लेवे तो वेने दोष कोनी लागे। तो ई वास्ते वठे तक तो दोष मिटाई देवो थां, नाना तरह रा उपाय है, सेवा, पूजा, जीग, होम, यज्ञ, नाम री भक्ति, निज नाम, सतनाम री भक्ति, यानी मतलब सुरत रा आधार री भक्ति, सुरत रा आधार री भक्ति। और महाराज रो ज्ञान किसो है भाई? सुरत निरत मन सूं सो न्यारा, चित्त समझ सूं जाण, बुद्ध सो अकल श्वास दम आगे, संतां करो पिछाण, निरंकार धुन तन में उठे, गुरे अनाहद जोय, वांसूं ही सत शब्द है न्यारा, संतां कह्या लखे नहीं कोय। हे संतां, कह्या कहणो पतियारो नहीं आवे, संतां कह्या पत नहीं आवे, ओ संतां कह्या पत नहीं आवे, कृपा करे दया गुरुदेव जी, जब शिष का भ्रम जावे। अरे सतगुरु जी महाराज री कृपा रह जाई, उण दिन थाणा सब भ्रम खत्म रह जाई, वेण भ्रमा रो नाश रह जाई। तो ई वास्ते आपां ने करणो कईं है, भक्ति किणी करनी है, कईं माँ री करनी है, बाप री करनी है, कि राजा री करनी है, किणी भक्ति करनी है आपां ने, किणी भक्ति करनी है? हाँ, सतगुरु उपदेश री भक्ति करनी है। तो ई वास्ते सतगुरु पद है कुण? संतों आनंद पद गुरु होई। कुण है? जो आनंद पद री भक्ति है, वाई सतगुरु उपदेश री भक्ति है। तो महाराज तो वे कह रिया है कि वा भक्ति थां धारण करो। तो महाराज ने पूछ्यो कि महाराज, बिना सतगुरु भी जागृत रह सके कईं? कि हाँ, रह सके, बिना सतगुरु भी जागृत रह सके। जण कियो कीकर रेवे महाराज? के सतगुरु बिना कला जां जागे से नर ऐसा होई, अनंत जीव ले उदरे जुग में आठ पटक नहीं कोई। जिणने बिना सतगुरु आ कला जागृत रह जावे है, उणने कोई रोकण वालो नहीं। तीन लोक 14 भुवन रे मायने और वेणी शरण में जितो भी लाखों करोड़ों जीव आ जावे, वेणो सबां रो उद्धार कर लेवे। जिणां कने जो डायरेक्ट परमात्मा हूँ जुड़ियोड़ा, डायरेक्ट परमात्मा हूँ जुड़ियोड़ा, जिणने सतगुरु नहीं है, जिणने सतगुरु नहीं है। दूजो सबां ने आपां ने सतगुरु धारण करना पड़ी। तो ई वास्ते महाराज ने पूछ्यो कि महाराज, आज पहली भी बिना सतगुरु कोई ऐसा संत रिया कईं? के ऐसा रिया। के सुण 24 ततिंगर आया, जाके गुरुकुण होई, जां संग अनंत मिलिया केवल में, कसर रवी नहीं, कोई तरह री कसर नी रवी। तो ईं वास्ते विणे ततिंगरां रे, 24 ही ततिंगरां रे गुरु कोनी हा, 24 ही ततिंगरां रे गुरु नी हा, वे तो डायरेक्ट उण परमात्मा रा देश हूँ जुड़ियोड़ा हा, ऐसा जन हा। के तो भाई सतगुरु धारण करो, नी तो वेड़ा बणो। के तो सतगुरु धारण करो। आज जिणे कने भी जाणकारी है, विणे कनूं जाणकारी हीको, लेवो और नी जणे वेड़ा बणो। तितंगरां जेड़ा बणो, थारी शरण में आई, थारी दिव्य दृष्टि खुल जाई और दृष्टि हूँ दृष्टि मिलता ही उणां मायने केवल उत्पन्न हुई जाई। ततिंगरां रा मायने कई गुण हो, दृष्टि रो पराक्रम हो, दृष्टि रो पराक्रम। अरे दृष्टि पड़ जाती जिणां माथे, उणां मायने केवल उत्पन्न रह जातो है। तो के तो भाई जो जाणकार है, इणां कनूं भक्ति रा भेद ने धारण करो, नी तो पछे वेड़ा बणो नी भाई सा। ना कुण दियो? ना तो कोई है कोनी, तो ना कुण दियो? तो ईं वास्ते महाराज फरमावे, वा विधि है, वो तरीको है, वो भेद है, उण भेद ने सीखो। वो भेद किसो है, किण रीति रो भेद है, वो शब्द प्रगट रेवे तो किण रीति हूँ प्रगट रेवे, किण रीति हूँ प्रगट रेवे। उठत बैठत सांस उसासा, हे नर नारियां, उठता बैठता हर टेम सांस और उसास रे साथे सिमरण करो। कीकर करो? वाणी कित्ती तरह री है? वाणी है चार तरह री। चार तरह री वाणी हूँ, वेक री वाणी द्वारा उण शब्द री जाणकारी नी रेवे, वो शब्द प्रगट नी रेवे। वेक री वाणी द्वारा जो भी सिमरण करे उणे वो शब्द प्रगट नी रेवे। अब वेक री वाणी किसी है भाई? चार वाणी है। एक तो वेक री वाणी, एक मध्यमा वाणी, एक परा वाणी, एक है पश्यंती वाणी। और अपरा री बात तो अलग है। अपरा री बात तो पहली तो वा परा आई थारे मायने, पछे अपरा री बात तो अलग है नी भाई। अपरा यानी बिना करियोड़ो है, वो तो बिल्कुल अलग है। तो ईं वास्ते वेक री वाणी द्वारा ना तो उसास आवेला। वेक री वाणी किने केवे? प्रैक्टिकल रे मायने, प्रैक्टिकल रे मायने वेक री वाणी किने केवे? उणां द्वारा उसास नी आवे और उणां द्वारा शब्द प्रगट नी रेवे। उणां द्वारा अक्षर ब्रह्म प्रगट रेवे, ने अक्षर ब्रह्म प्रगट नी रह सके। तो वेक री वाणी किसी है? राम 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 राम, राम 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 राम, राधे कृष्ण राधे कृष्ण, सीताराम सीताराम, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। आ सब वेक री वाणी। इणां मायने ना तो उसास आयो, आयो कईं उसास? नी आयो। तो ईं वास्ते संत केवे मध्यमा वाणी ने काम में लेवो, मध्यमा वाणी ने काम में लेवो, इण वाणी ने पलटो। इने कईं पलटो? इण वाणी ने पलटो। कीकर पलटो? करनो तो राम राम हीज है, दूजो नाम काम कोनी आवेला थारे। तो उण नाम ने कीकर रटो? राम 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 राम। आ मध्यमा वाणी। अरे मध्यमा आवता ही सांस उसास आईगो थाने, परा आईगी परा, उडणी ताकत आईगी थारा मायने, उडणी ताकत। उड़ परान थां उण देश में चलिया जाओ, ईं वास्ते परा आईगी। अरे पांखां तो आई नहीं, पग सूं चाले नाय, सो बूढ़ो सुखराम के घेर गड़गड़ा। अरे जिने पांखां नी आई, परा नी आई, आपां देख लो, कबूतर ने देख लो, जो पांखां नी आई रे तो उणे तो गड़गड़ा खावे कि नी खावे? इणी तरह वो काल रूपी गड़गड़ो, जब तक पांखां नी आई, जब तक वो काल रूपी गड़गड़ो खा जाला थाने, थाने न कईं मने, हैं? हाँ, फिर बाद रे मायने ए पांखां आईगी, फिर बाद रे मायने पश्यंती, पश्यंती, पश्यंती रो मतलब सांस उसास आयो नी। अरे उण परमात्मा री कृपा रह जाई, उण सतगुरु उपदेश री कृपा थारा माथे रह जाई, और वो कंठा रे मायने आय अपनो स्वरूप प्रगट रह जाई, जिने केवे सत शब्द, जिने केवे कुदरत कला, जिने केवे ने अक्षर। ने अक्षर क्यों केवे? संसारी कोई भाषा में मंडे कोनी वो। संसारी भाषा में मंडे कईं? कागदां ऊपरे राम मंडे नहीं, मुख पर जीभ पर नहीं आवे। दास सुखराम जिण ब्रह्म ने रट रिया, अरे संत कोई सूरवा भेद पावे और वो भेदूं भक्ति करे। ईं वास्ते महाराज फरमावे, उण भेद ने काम में लेवो, उण विधि ने काम में लेवो, उण तरीका ने काम में लेवो। अबार उम्मेद भाई बताई नी विधि, वा ई विधि, उठत बैठत सांस उसासा। अरे उठता बैठता हर टेम सांस और उसास ने काम में लेवो और मध्यमा वाणी ने काम में लेवो, मध्यमा वाणी ने काम में लेवो। तो उठत बैठत सांस उसासा, रसना नाम रटो निस्वासा। अरे रसना किने केवे? रसना किने केवे? हैं, भाई साहब पड़े कोनी कांई? हैं? रसना केवे जीभिया ने, इने बंद मत करो, आला चामड़ा ने बंद राखो मती, इने हलाओ। दूजी काम रे मायने जीभ घणी हले नी थारी, अपनी म्हारी भी हले। और राम जी रे मांय इने हलाओ, बैठो मती, मानसिक जप मत करो थां, हैं? उठत बैठत सांस उसासा, रसना नाम रटो निस्वासा। जो माया ब्रह्म रो नाम है, जिणा मायने 2.5 अक्षर रो पराक्रम है, रडो भी है, मम्मो भी है और आधो शब्द है। उण 2.5 अक्षर ने रटोला तो दूजो 2.5 अक्षर थारे प्रगट रहेला। सांस, उसास और आधो शब्द, करद शब्द। करद रो मतलब छुरी। करद रो मतलब कांई है? छुरी। छुरी रो काम कांई है? काटणो। अरे थारा जन्म जन्मांतर रा कर्म है, वेने काटणी शक्ति थारा मायने प्रगट हुई जाई, वो आधो शब्द प्रगट हुई जाई। जिने केवे निज नाम, जिने केवे सतनाम, वो थे इण कागदां रा मायने हमालोला, तो कागदां रा मायने मिलेला कोनी थाने। तो ई वास्ते महाराज केवे है, कागदां ऊपरे राम मंडे नहीं, मुख पर जीभ पर नहीं आवे। अरे मुंडा माथे ही नहीं आवे। निज नाम मुख में नहीं भूप आवे। राजा समाज में लिख्यो नी, हे निज नाम, वो हे राजा, वो मुंडा माथे नहीं आवे। तो ई वास्ते वो तो भेदी जनां री शरण में जावे, वे भक्ति रो भेद बतावे, सांस उसास री विधि बतावे। जो असंग जुगां सो सूतो म्हारो हंसलो रे, सतगुरु आय जगाया रे। असंग जुगां ऊं सूतोड़ो हो, आपां ने एक इशारो मिले, कांई इशारो मिले, अरे भाई थूं राम राम कर। कांई करे भाई? अरे भाई थूं राम राम कर। महाराज कीकर करूं? के दोनों सांसां रे साथे कर, सांस उसास रे साथे कर। आपां ने इशारो मिलता ही इने शब्द जो जागृत कोनी हो, आ चेतन जागृत कोनी ही, वा चेतना रा मायने जागृत रे जावे, जागृति आ जावे और मुंडो हालतो ही रेवे, एड़ी लिव लाग जावे। शब्द तो एक और स्त्रियां साथे चार रह जावे, इण साथे स्त्रियां चार स्त्री साथे रह जावे। कितनी स्त्रियां? चार। और राम राम, वो मुंडो नहीं छूट रियो है, सुरता में लागोड़ी है कि म्हारे मुंडो बणतो रियो कि नहीं रियो, म्हारे चल रियो है कि नहीं चल रियो है, हैं? सुरता में लागोड़ी रेवे, लिव टूटे कोनी, हर टाइम उठता बैठता उणे मुंडो चलतो रेवे, लिव लागे टूटे नहीं, उठ बैठ कर काम, चाहे भाई कितो भी काम करो, उणे लिव खंडित नहीं रेवे। तो एक तो स्त्री लिव, दूसरी है सुरता, और सुरत निरत लिव, सुरत निरत, निरत किने केवे भाई? निरत केवे ध्यान ने, निरत केवे ध्यान ने। अरे ध्यान किणो ध्यान भाई? ध्यान किणो, किणो ध्यान है? निरत केवे ध्यान ने। अरे मन रो ध्यान, मन रो ध्यान, मन भटक रियो है, मन रो ध्यान, मन भी उमें लाग जावे, वो भी जावे कोनी। सुरत निरत लिव और वीरे सुरत भी उमें लाग जावे। अबे सुरत, सुरत और मन, ए सुरत और मन दोनों ही जड़ है। सुरत और मन जड़ है के चेतन है? जिण टेम रा मायने शरीर बरती जावे, सांसा रूपी खत्म रह जावे पूंजी, उण टेम रा मायने सुरता काम करे कांई? हैं? सुरता काम करे कांई, मन काम करे कांई? तो वे तो जड़ है, वे तो चेतन री सत्ता ऊं काम करे। किणी सत्ता ऊं काम करे? इण चेतन री सत्ता ऊं काम करे। तो ई वास्ते चार स्त्रियां उणे साथे रह जावे। असंग जुगां ऊं सूतो म्हारो हंसलो रे, सतगुरु आण जगाया रे। वे सतगुरु जी महाराज इने जागृत कर देवे आईने। और जागृत रहता ही उठत बैठत सांस उसासा, रसना नाम रटो निस्वासा, निरत नैण ठहरावत नासा। जब तक थाने भेदी जन नी मिले, भेद नी बतावे आगे, राम राम बताई दियो, सांस उसास रे साथे बताई दियो, जब तक आज्ञा नी करी वे, जब तक आज्ञा नी करी, जब तक सिवरण करो थां, सिवरण करणो आपां ने, भजन करणो आपां ने। तो ई वास्ते निरत नैण ठहरावत नासा। अरे थाणो मन भाग रियो है, इण मन ने कंट्रोल करने वास्ते इने कठे लगावो? नाक री अणी। थारो ध्यान, मन रो ध्यान नाक री अणी माथे लगाई दो। तो निरत नैण, नैण रे बीच रे मायने कांई है? इने कांई केवे? ए दोनों ही नैण। और ओ इने कांई केवे? निरत नैण ठहरावत नासा, नासा के नाक ने, इणी अणी माथे थां पेलम पौध राखो। निरत नैण ठहरावत नासा, सुरत पकड़ तोलत है सांसा। अबे थां ध्यान, मन रा ध्यान ने तो लगाई दियो अठे, मन भटकतो बंद रह गयो, पण इणी जोड़ाइत है, इणी बहन है, इणी बहन भी है और जोड़ाइत भी है। अब कोई कह दे कि बहन कीकर है, जोड़ाइत कीकर है? जोड़े ही थी। तो जीव पुरुष के नार ममता कहूं तोई, अरे इन जीवड़ा रे नारी कुण है? ममता रूपी नारी है। जीव पुरुष के नार ममता कहूं तोई, जिण जायो मन पूत सुरत किनिया पण होई। है कि नहीं है दोनों ही? बेन भाई है। और आगे जाइने ये भी धणी लुगाई रह गया सृष्टि री रचना रा वास्ते। तो ई वास्ते महाराज फरमावे है, उठत बैठत सांस उसासा, रसना नाम रटो निस्वासा, निरत नैण ठहरावत नासा, सुरत पकड़ तोलत हैं सांसा। इणी तरह सुरता ने पकड़ और सांसा ने तोलो के सांस में किता आवे और उसास में किता आवे। तो ई वास्ते तुलवे सांस गहे मन पवना, अरे तुलवा सांसा रसा ते सिवरण करो राम जी महाराज रो है। ई वास्ते तुलवा सांस गहे मन पवना, तो ई वास्ते एड़ो भजन थे करोला, कीकर करोला? तो जी वास्ते जिण तरे चले ज्यों सांसा चक्री री तरे, चक्री री तरे। महाराज चक्री रो दृष्टांत दियो, चक्री रो दृष्टांत दियो। अपणे कने कोई बाणी आळा पया कोनी है, आपां हां गरीब आदमी। अबे रतनी बाई जेड़ो आपणो रेवे कई, शांति बाई जेड़ो रेवे कई, के अठे सेठिया बैठा है, वेड़ा तो आपां हां कोनी, अपणे खिलौना ही कठे बापड़ा रे, हैं? खिलौना ही हा कोनी पेली, जणे घरे कई करता, मटकी फूट जाती, मटकी फूट जाती जणे उणने ही काम में लेता, मटकी फूट जाती जणे उणने घसपरो ने गोल करता, उणने घसपरी ठीकरी ने और कई करता, गोल करता, और गोल करने दो टींडा करता बे, दो छेद करता, और उण मायने धागो लगावता, धागो, और धागो लगाई ने उणने आटो देता। पछे उणने बार बार आटो देता कई था, पछे तो वा चलती रहती, चलती रहती। इणी तरह इने चलती रेवो, चलती रेवो, तो इणी तरह सांस उसास में चलती रही। तो ई वास्ते सुरत हमारी माकड़ी, सुरत हमारी माकड़ी किने केवे? मकड़ी ने, मकड़ी ने। सुरत हमारी माकड़ी, सांस हमारा तार। ए सांस उसास कई है? तार। मकड़ी किणा माथे ऊपर चढ़े? तार तार चढ़े। सुरत हमारी माकड़ी, सांस हमारा तार, मन पवना घर लाई के। सुखदेव चढ़िया। अरे मन और पवन रो घर कठे है? महाराज टेक तो दियो, मन पवना घर लाई के, सुखदेव चढ़िया आकाश, मन रो घर कठे है? मन रो घर कठे? हमेशा हुणो नी था। है? अष्टापाक कंवल दल हिरदा, जां शिव आसण होय। मन सो बुध सुध सो सुरता, उन्हीं का घर होई ओ संता। इणो घर ओ है, मन रो, सुरता रो घर कठे है? हाँ, आ पेली फेरा खावणे पेली आवे, आ हामी आवे। जिण तरह पेली फेरो कुण लेवे वो संसार में? संसार में पेली फेरो कुण लेवे? हैं? ए हैंग फेरा लियोड़ा है सब। स्त्री आगे रेवे ने, तो पेली ई वास्ते आ पेली सामो जायर परणे। किन्या एक जोर करारी सामी जायर परणे। आ हिरदा स्थान रे मायने इणो स्थान है। और आवे कठे, शब्द कठे प्रगट रेवे, इणो भंदड़ो कठे आवे, इणो भंदड़ो आवे कंठा रा मायने, उठे जायने हामी जावे, हामी जावे कि नी जावे? महाराज लिख्या जो वचन झूठा रह सके कई? है? झूठा नी रेवे। अरे भला आदमी थोड़ो कर दे काम, कितो कई टेम री है? 8 मिनट री आए। वाह। थारा काका जी री राज थोड़ी है, ते का, अब आज थाने थोड़ी। थां तो देखो, मरे तो आगो पापो कटे। तो ई वास्ते महाराज कई केवे है, उणो विचार करनो। मन सो पवन लिया, अबे कई कियो महाराज, मारो ध्यान फंट गियो, ए मारो ध्यान फंटाई दियो, क्योंकि जाति रा कुण है? ध्यान है नी? हाँ, हामी आईने परणे, मन सो पवन लिया नाभि में। अबे फिर बाद रे मायने मन रो घर कठे है? मन पवना घर लाई के, पवन रो घर कठे है? मन पवन रो घर कठे है? नाभि में। महाराज लिख्यो पांख 32 नाभ दल कंवला, लक्ष्मी विष्णु बिराजे, पवना सेवक करे बंदगी, मन तेजी होई गाजी। है? तो इणो घर पवना रो, पवन रो नाम, हवा रो घर कठे है? अठे नाभि रे मायने, अठे भगवान विष्णु भी विराजे और लक्ष्मी जी भी विराजे। अठे ही है माँ विष्णु रो स्थान भी अठे है, विष्णु भी अठे है और माँ विष्णु भी अठे है। विष्णु कई है और माँ विष्णु कई है? महाराज कियो, माँ विष्णु सूं तो ही बताऊं। अबे मैं विष्णु री ताकत तो थने देख ली, थूं जो पूरी संसार री यानी प्रतिपालना कर रियो है। अबे थने माँ विष्णु थने बताऊं। किने बताऊं? माँ विष्णु। माँ विष्णु कई है? माँ विष्णु है उसास। सांस सांस में सिवरण करे वो तो है विष्णु, और माँ विष्णु उसास में करिया बिना वो शब्द प्रगट नी रेवे। महाराज लिखियो नी, माँ विष्णु सूं तो ही बताऊं, तो माँ विष्णु, वो माँ विष्णु रो पद है। ई वास्ते आपांने आ विधि है, वो तरीको है, वो भेद है, तो इण भेद रे साथे सिवरण करनो। भेद सहित ज्ञान घट आवे, प्रेम भाव नेछो मन पावे, मोक्ष मिलण की यही उपाय, दूजी नहीं है सृष्टि रे मांय, दूजी सृष्टि रे मायने कोई उपाय है ही नहीं। चाहे भले किता ही टीका टपटी लगाए दो, आडा लगाए दो, ऊबा लगाए दो, कंठी बांध दो, गला रा मायने जेवड़ो टेर दो, जेवड़ो, माने तातो रेतो तातो। काश्तकार हां नी मां तातो रेतो, भले वो ही लगाए दो नी, उणो कई फर्क पड़ियो? फर्क पड़ जाई? फर्क नी पड़े। तो ई वास्ते भक्ति तो सिवरण तो इण रीति में करनो पड़ी। भले हंसो नी, भले मोकलो हंसो तो हंस लो। हाँ, हंसो। ई वास्ते आडा लगाओ, ऊबा लगाओ, तिलक थारे जचे जेड़ा लगाओ नी, कुण ना देवे थाने? पण भक्ति सिवरण करनो पड़ी भाई, राम राम करनो पड़ी। अरे राम राम करनो पड़ी और सांस उसास रे साथे सिवरण करनो पड़ी और भेदी जना ने पूछनो पड़ी। महाराज केवे, सुखराम दास ओ अर्थ रे, चौड़े कियो बजाय, सतगुरु मिलिया पाइए, सुण बीजा तन माय, सुण बीजा तन माय, आप में उण दिन आवे, सतगुरु रूपी संत ताई की चरणा जावे। हैं? महाराज रा स्पष्ट शब्द, बिल्कुल खुली किताब, कोई कमी राखी गई महाराज? तो ई वास्ते महाराज तो आ के रिया है, सुखराम दास ओ अर्थ रे, चौड़े कियो बजाय, सतगुरु मिलिया पाइए, सुण बीजा तन माय। थारा मायने कणे आवेला? ऐसा जन मिलेला भेदी जन। तो ई वास्ते सतगुरु मिलिया पाइए, सुण बीजा तन माय, सुण बीजा तन माय, आप में उण दिन आवे। अरे सतगुरु रूपी संत ताई की चरणा जावे। और गुरु 10 लाख करे, गरज सरे नहीं कोई। अगर वे सतगुरु नहीं है, भेदी जन नहीं है, तो भले 10 लाख कई, 10 कई, 10 लाख कई, करोड़ों ही तू सिवरण धारण कर ले नी, गुरु धारण कर ले, थारी मन री बात है वो तो, है तो धारण कर ले, करना कई रही। तो ई वास्ते महाराज कहे, 10 लाख करे तो भी गरज नी सरेला, उण देश री प्राप्ति थने नी रहेला, और वे भी मौजूद मिलेला तो मरिया पछे मुक्ति नी रहेला, मरिया पछे मुक्ति रेवे कई? अरे वे मौजूदा संत है, आपां ने वे सब कुछ दे सके। आ पारख कर देखो जग में, जिणी आ कुदरत पाई। कई कह रिया महाराज, स्पष्ट शब्दां रा मायने कह रिया है, आ पारख कर देखो जग में, जिणी आ कुदरत पाई, आप रया जब लग हंसो तिरियो, और पीछे एकन भाई। अरे आप जब तक हा भक्ति बतावण आला, जब तक तो उद्धार रियो, और अबे वे मौजूद कोनी, वे तो गिया परा। अबे महाराज के एक रे भी लारों उद्धार नी रहेला। वैसा रा वैसा संत थाने मिलेला, भेदी री भक्ति रो भेद बतावण आला, तो थारा मायने वा सत्ता आईने प्रगट रहेला, दूजो प्रगट नी रहेला। ए मन है, हरामी है, इण मन ने थे कंट्रोल करनी चाहोला, ओ कंट्रोल इण रीति नी रहेला, क्योंकि वो कठे बैठो है, सर्पवास बंबी में होई, बाहर कुटिया मरे न कोई। अरे वो तो अंदर में बैठो है। कठे बैठो है? दड़ा रा मायने। कठे बैठो है? दड़ा में हमजो। बम्बी, बम्बी। सांप कठे बैठो है? बम्बी रे माथे ऊपरे कूटो था, मर जाई कई वो? सर्पवास बम्बी में होई, बाहर कूटिया मरे न कोई। अरे महाराज मारां कीकर? सांस उसांस धवो तब माई, शब्द लट ले माई पसारो। अरे वो शब्द सतगुरु जी महाराज रो शब्द है, उणने लेने मायने पसारो। सांसो श्वास धवे तब माई, यूं मन सरप मारियो जाई। इणी तरह इण मन ने मारण रो तरीको बतायो, भेद बतायो कि सांस उसांस सिवरण करो तो अपने आप ऑटोमेटिक ही राम जी महाराज री थारा माथे कृपा रही और मन भी थारा काबू में आ जाई। मन काबू में आई गयो, एक काबू में आई गयो और राजा काबू में आई गयो तो पब्लिक तो इणा लारे रह जाई। और राजा है, इंद्रियां रो राजा कुण है? इने के ऊंची रे, हाथ ने के ऊंचो रे, वो रह गयो, लो, है? और वो नीचो रे, अबे तो ई वास्ते वो राजा है और राजा कंट्रोल में रह जाई, जण सब पब्लिक कंट्रोल में रह जाई। बोलो राम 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 सा। टेम रह गयो, राम महाराज।